बाबस गही अगुवाई नू। पुजार बाबस गही अगुवाई नू। पुजार बाबस गही अगुवाई नू। पुजार बाबस गही अगुवाई नू। सरना एड़पा गही झंडा बदली नंजकम। सरना एड़पा गही झंडा बदली नंजकम। सुख शांति चिके, खुशी चिके चाला आयो। सुख शांति चिके, खुशी चिके चाला आयो। सरना एड़पन ती शांति चिके। सरना एड़पन ती शांति चिके। अम्म चिआ लगदम करम धरम बाबा। अम्म चिआ लगदम करम धरम बाबा। अम्म चिआ लगदम शक्ति झंडा। अम्म चिआ लगदम शक्ति झंडा। सुख शांति चिके, खुशी चिके। सुख शांति चिके, खुशी चिके। सिंदरी चिआ लगदम। सिंदरी चिआ लगदम। सिंदरी चिआ लगदम। सिंदरी चिआ लगदम। होरमी गरा संकटन खंडके छिंडके। जय चाला आयो, जय करम बाबा। जय चाला आयो, जय करम बाबा। सुख चिके, शांति चिके, खुशी चिके। सुख चिके, शांति चिके, खुशी चिके। होरमारिन जय धर्मे। हाँ, तो इन्ना नाम एका दव ले बनसरी पद्दा नू बरचका रअदम। इन्ना एंग्है नाम हिके पिंकी उराँव, पद्दा हापामुनी, थाना घाघरा, जिला गुमला। तो इन्ना नम्है बीच नू जो धर्मगुरु चितरंजन बाबा गे साथ नू इन्ना एका दव ले आयंग चाला धर्मेस गही किरपा इन्ना कि नाम अपना स्वयं गही धर्मन इन्ना एक छोटे ती आयंग चाला धर्मेस तिंकी रहचा। और इन्ना जो एंग्है संगे रई, एम छोटे बाकी दिम करम डायर लगा बाचका रहचकम। और इन्ना दोनों करम डायर एका दव ले इन्ना चाला आयंग धर्मेस गही किरपा गने इन्ना नाम जुमरका रअदम। और इन्ना जो कि नाम छोटे छोटे अपना मायके पद्दा नू रहचकम, आ बीरी हूँ नाम संगे संगे दिम रआ लक्कम। और चाला आयो धर्मेस गही पद्दा नू ने हूँ मल नना लियर, पर दो चार गो एड़पा नू नना लक्कर रहचर। आ बीरी नाम दोनों झना सलहा नंजकम कि ना नाम एम दोनों झनर कमले पद्दा नू जो कि नाम एम्है एम दोनों झनरिन संगे संगे रआ लक्कम। आ बीरी चाला आयंग धर्मेस एमन सवारी चिच्चा और बआ हेलरआ, एमा गे लूर ज्ञान अकिल बुद्धि एन्दरा हूँ मल रहचा। पर एमन इन्ना चाला आयंग धर्मेस गही शक्ति, अउंदा एम्है शक्ति और पावर रई कि इन्ना दव कुन कमले पद्दा नू एकासे जबान नंजकी रहचा। आ जबान इन्ना सचमुच नू एकासे बआ लिया कमले पद्दा नू चाला आयो धर्मेस बाबा सवारी नू अन्नेम नन्तआ ली चाला आयो। उसके बाद नू एमन दव कुन बाचकी रहचा कि निमन एन बेटी इन्ना विश्वास मल नन्नर कमले पद्दा ता आयो बाबा भाई बहिन, इन्ना अपना स्वयं गही धर्मन अख़आ गे और तेंगा गे इन्ना निमन दोनों झनारिन दव कुन एन शक्ति चिओन बआ की बाचकी रहचा। और सचमुच नू अन्नेम एमन दोनों झनारिन नंजकी रई चाला आयो। और मन एकासे बाचकी रहचा कि एन मन नू होओन, अन्नेम एमन दव कुन मन नू होचा। और मन ती चेंप अर झड़ी बरआ लिया, अन्नु हूँ एमन दौ कुन उल्ला ढोढरो रहचा, आ ढोढरो नू डाड़ी नू ओक्ताचकी रहचा। चाला आयो पर चाला अयंग धर्मेस एकासे बदली नना हेलरा और एकासे चेंप पुइया हेलरई, आ बीरी आवाज चिई कि नीम बेटी नीम उल्ला कोरआय कलाय, एड़पा नू नीम कोरआय। दोनों मनवा ख़द्दर नू एमन दौ कुन एड़पा नू एमन दौ कुन उल्ला कोरआ लियन। आ बीरी एका दौ ले लग्गा लिया कि एम एड़पा नू पल्ली नू रअदम, पर दूसरा आलर आयो बाबा एरा बरआ लियर, आर बआ लियर कि एकासे मनवा ख़द्दर औंदा चेंप अर झड़ी नू रआ लक्कर रअनर, बअर की बआ लक्कर रहचर। पर इन्ना नाम एका दौ ले एम बआ लक्कम आयो बाबर, एके हे आयो बाबा एमन ओन्टा पद्दा नू बीसके बआ बआ की आयो गार हूँ बआ लियर कि निमन एन दोनों झनरिन ओन्टा दमाद गही हेद्दे निमन चिओन मइय्याँ बआ बआ की हूँ बआ लियर। मगर एम इन्ना एम सोचआ लक्कम, एम बेंजा काजी मनोम तो एम छिति छान मनोम कालोम बआ की बआ लक्कम। पर औंदा एम्है चाला आयो धर्मेस गही शक्ति इन्ना एकासे एम करम डायर लगाबाचका रहचकम, औन्ने इन्ना एमा गे दौ कुन इन्ना एमन करम बाबा, रोहतासगढ़ ता करम बाबा, इन्ना एमन दोनों झनारिन ओना ओन जुट नंजा, और एका दौ ले इन्ना धर्म गुरु चितरंजन बाबासिन इन्ना एकासे बेद्दाचकी रई, अन्नेम इन्ना एमन दौ कुन धर्मेसिन सरना एड़पा एका दौ ले एमन एड़पा नू चाली नू एका दौ ले इन्ना धर्मेस गही इन्ना कुँड़ुख़रिन डहरेन, आदिवासिरिन सत्य गही डहरेन, सत्य गही ज्ञान, सत्य गही बुद्धिन एदआ गे और सत्य डहरेन काला गे इन्ना धर्मेस इन्ना ज्ञान और बुद्धि और ओन जुट नंजा की अक्कुन संगे संगे धर्म गुरु चितरंजन बाबस गही साथ इन्ना नलख नना गे एमन एका दौ ले शक्ति चिच्चा और अक्कुन एम दोनों एका दौ ले नना लक्कर रअदम। तो इन्दा हे आयो बाबा भाई बहिन, नीम इन्ना विश्वास नना चाला आयो धर्मेस गही मइय्याँ एकासे इन्ना चाला आयो धर्मेस गही किरपा रई, आ किरपन इन्ना नीम अख़आ, इन्ना नम्है स्वयं गही धर्मन अपनआ, और इन्ना दूसरर गही धर्मन इन्ना अम्बा, और अपना स्वयं गही धर्मन इन्ना अख़आ, और सरना झंडा चाली चाली नू, बाली बाली नू, उल्ला करम बाबा गही शक्ति झंडा इजता, और चाली नू धर्मेस गही शक्ति झंडन इजता, और अपना सुख शांति बेद्दा। इन्ना एड़ो बेड़ो मन्ना ती जरूरत मल्ला, अपना एड़पा नू, अपना जिया नू, और अपना काया नू धर्म और करम नना गे शक्ति चाला आयो धर्मेस चिचकी रई। एवंदम बअर की एन हे आयो बाबा, अगर एम्है ती गलती भूल रई तो, एंग्है ती गलती भूल रई तो, नीम क्षमा ननके, एन एवंदा एंगन चाला अयंग धर्मेस इन्ना एकासे कछनखरता लगी रई, एन एन्दरन हूँ बल्लेन, पर मानिम इन्ना निंग्है नाम एन्नर के धर्मेस गही किरपा गने एन दो कत्था बआ लगी रई, होरमारिन एंग्है सांस इज्जत एन जय धर्मे नना।